या फिर विभाग साजिश और षड्यंत्र के तहत अगर बाहर के भाषा यहाँ थोपे के प्रयास करल जा रहा है तो ओकर हमनी खातिर बिहार हो, बंगाली खातिर बंगाल हो, उड़िया खातिर उड़ीसा हो, झारखंडी खातिर झारखंड हो, एकर में कोई एगो शब्द कहल कि आप मुख्य नहीं मुख्यमंत्री हैं, ओकर पे रागलै विधानसभा के भीतर कहलै कि गिदर में हमरा मुख्यमंत्री कहो, लेकिन हम सच कहलिए। तोहिन सब देखे लागली करंट खबर हमें लागियन तोहनी के साथ श्रेया रतन। हर बच्चा बुतरू के मुँह में एक एगो भाषा हलै कि बाहरी भाषा नहीं चलतो नहीं चलतो, और ये आंदोलन 3-4 महीना तक चललै। ओकर बाद मंत्री विधायक के आला अधिकारी आवथिन, धरना सब दोथिन, ओखिन ठीना कि आश्वासन दियो तोहनी के जे भी मांगो हमनी पूरा करबो। और एक बार फिर से ये भाषा वाला आंदोलन तूल पकड़ते जाए लाल है। आज हमें यह मुद्दा पर बात करे खातिर हमारे साथ हथिन जयराम महतो, तो हम ये मुद्दा पर बातचीत करबे। तो सबसे पहले जयराम महतो जी, तोरा बहुत बहुत स्वागत हो हमारे चैनल पे। हाँ धन्यवाद, जोहार, बंदन, नेहर। तो का लेखे देखो है कि तोहनी कुछ महीना पहले भी आंदोलन कर ले हली, खूबे जोरे सोरे से आंदोलन चल लो, और फिर मंत्री विधायक के आदमी आवत हुन और बोलत हुन कि आश्वासन दहियो तोहनी के जे भी मांगो पूरा करबो। अब दू क्षेत्रीय दू जिला से क्षेत्रीय भाषा हट करके अब पूरा राज्य स्तर में लागू होवे वाला 9 भाषा से 18 गो भई गेले, तो का कहे चाहबी? देख, हम तो शुरुए से कहली और आज भी कहले चाहबै कि जन भाषवन हमर राज्य के नखै से ओकरा स्वीकार नहीं करबै। बाकी उस भाषा मन के हम सम्मान करै है, हर भाषा के अपन महत्व है, हर भाषा के सम्मान है, हम सम्मान करै है, किंतु अपन राज्य में वो भाषा हम स्वीकार नहीं करबै जे अन्य राज्य के भाषा लगे। क्योंकि हमार राज्य चूँकि हमें शहीद परिवार से, हमारे पिताजी खुद शहीद लगले, तो हमनी के मकसद है अन्य राज्य अलग राज्य लिए के कि अलग संस्कृति, अलग भाषा, अलग परंपरा, अलग भौगोलिक स्थिति, यही आधार पर हमार झारखंड राज्य के गठन करे। लेकिन ओकर बावजूद अगर राज्य सरकार या फिर विभाग साजिश और षड्यंत्र के तहत अगर बाहर के भाषा यहाँ थोपे के प्रयास करल जा रहा है तो ओकर हमनी पुरजोर विरोध करे है। जैसे कि तो कहली थोड़ा देर पहले कि असुरी भाषा जो है वो एकदम विलुप्त के कगार पर है गेले, और अभी जो 5 जनजातीय और 4 क्षेत्रीय भाषा है एकर में मिला करके और 9 गो जोड़ देले है, तो ऐसा ना हो कि जे भी भाषा है या जनजातीय और क्षेत्रीय वो विलुप्त है जीते, जे भोजपुरी मगही अंगिका लागू कर देते। तो देख एकदम लॉजिकली तोरा बुझाई दे हो कि कैसे भोजपुरी भाषा अगर इस क्षेत्र में आके बस जाए तो हमनी के भाषा कैसे विलुप्त होतै। आज भोजपुरी के पास एगो बहुत बड़ा सिनेमा हो, आज अगर हमनी चुलिया कटवै है तो फिल्मिया देख के, जुतवा अगर पिंधे है तो मेसिया के देख के, कुर्तवा अगर ऐसे बांध ले है तो सलमान के देख के, तो कहीं ना कहीं सिनेमा के असर समाज में हो। भोजपुरी के पास एगो बहुत बड़ा सिनेमा हो, अभी ओकरा सरकार संरक्षण नहीं दिल हो से वो हमार घर घर ढुक गलो, तो आंदोलन के then हो कि फिलहाल बाहर बह गलो। तो जब सरकार भी सपोर्ट करतो, ओकर गीत ओकर गाना बजतो, ओकर एगो सिनेमा हो, तो डायरेक्टली ओकर असर समाज में भेतो। और फाइनली की हो कि जकठिन सिनेमा हो जे जितना मॉडिफाइड हो, जे तकनीक से जुड़ल हो, ओकर भाषा के सृजित मने जे भेल हो वो आगू बढ़तो, और जे मने आज मॉडर्निटी के साथ नखो वो धीरे धीरे हास्य पर चल जेतो। तो से खातिर स्पष्ट हो दुनिया के इतिहास हो, हरियक वंश भारत के इतिहास में पहला राजवंश मिला है, वो वंश के खत्म कर दिले नागवंश में, नागवंश के खत्म कर ले नंद वंश में, नंद के खत्म कर ले मौर्य वंश में, मौर्य के खत्म कर ले शुंग वंश में। तो ऐसने की इतिहास दोहराए रहा हो कि एक सभ्यता एक राजा के साम्राज्य के दूसरा राजा के खत्म करल को। तो तैसने ये भाषा स्पष्ट हो, एखनी प्रभावी भाषा लगो, अगर हमने क्षेत्र में एखनी शरण पाए गलो तो ऑटोमेटिकली हम कह रहा पूरा विश्वास के साथ कि आने वाला दिन में हमनी के भाषा के धीरे धीरे खत्म हो जतो। अरे हमें की कहबो, दुनिया के एगो बहुत बड़ा संस्था UNO United nation organisation के रिपोर्ट कह रहा हो कि आने वाला 2050 तक झारखंड के 8 भाषाएं जकर में शायद माने कुड़ुक, मुंडारी, बिरजिया, खोरठा, इस तरह कुछ 8 भाषाएं हो जो खत्म हो जतो, कारण कि अन्य भाषा के जोरदार प्रहार। अच्छा, तो जे बोले कि अन्य भाषा के जोरदार प्रहार है लाले, जब सत्ता में आयल हलथिन हेमंत सोरेन तखन अपन एगो इंटरव्यू में कहले रहे कि भोजपुरी मगही जे क्षेत्रीय भाषा के दर्जा सब बोल लालथिन दिए हम कभी देबे है ना, तो फिर का भई गेले जे फिर दर्जा दिए ले तैयार भई गेलथिन? देख कहीं ना कहीं हम माननीय मुख्यमंत्री के एगो शब्द कहलिए कि आप मुख्य नहीं मुख्यमंत्री हैं, ओकर पे रागलै विधानसभा के भीतर कहलै कि गिदर में हमरा मुख्यमंत्री कहो, लेकिन हम सच कहलिए काहे हमने 6ठा क्लास में पढ़ल लिए कि एक विधायक संसद कोई लाभ के पद पर नहीं होना चाहिए, लेकिन माननीय माइंस अपन नाम कर रहो, तो से बेशक वो बोललो कि हम नहीं करबो, लेकिन राज्य के बाहर के लोग चला रहा। विनोद बाबू भी हमारे हटे कहल है कि राज तो 2 दिन में अलग भऽ जेतो, लेकिन एकरा सम्हारतो के, एकरा चलैतो के, तो चलाय के रहलो ना गंगा नदी पार के पिंटू श्रीवास्तव चलाय रहलो और हुगली नदी के सुप्रियो भट्टाचार्य राज के चलाय रहलो। तो सही खातिर राज में उतल पुतल हो, झारखंड के एग्जाम सेंटर कलकत्ता पड़ रहल हो। अच्छा, जे सत्र चल हलो, जब बजट सत्र, तखन हेमंत सोरेन बोलो कि 1932 खतियान के आधार पर हम स्थानीय नियोजन नीति लागू कर देबै, तो हाईकोर्ट एकरा खारिज कर देते। तो अबरी का ऐसन भए गेलै कि हेमंत सोरेन ही बतवा बोला कि हम लागू कर देबो? का लागू प्रोपेगेंडा हके का? देख, स्पष्ट हो, जब 370 धारा के बाद कभी भारत देश में भवा है तो लौके स्पष्ट हटे कहल है कि जिस दिन 370 के धारा हटतो देश में उथल पुथल मच जेतो। आज 370 भी हट गए, देश में उथल पुथल भी नहीं मचले। तो तैसने 1932 कोई विवादित नहीं लगे ना कोई असंवैधानिक लगे। जन दिन तो लागू करे चाले से दिन लागू भऽ जेतो, बशर्ते सिस्टम की हो, सिस्टम में तोर महत्व की हो, सिस्टम में तोर लॉक कहाँ हो। जन दिन सिस्टम में तोर लॉक सब सिस्टम तोर फेवर में फिट भऽ जेतो, 1932 ना 1800 में यदि कोई जमीन के कानून बनल है सेटो मान्य भऽ जेतै। आखिरी सवाल दादा, जे लेखे 2 जिला में ई क्षेत्रीय भाषा के आग लागले, पूरा राज्य में दहक उठले, अबरी फिर से ई बतवा उठे लाले भाषा के लेकर के, तोहनी के आगे रणनीति का हतो एकर खातिर? चूँकि अबरी हमनी का रणनीति है अपन एगो टीम के माध्यम से ज्ञापन तमाम डिपार्टमेंट के विभाग के मंत्री के दियल जेतै और ओखनी के स्पष्ट कहल जेतै कि सब भाषा के रद्द करल जाए। और तोरा अगर मने उत्थान ही करना हो तो हियाँ के जब हंसवैन लागो ओकरा UG to PG के पढ़ाई कर, उगला में रोजगार के सृजन कर। अभी +2 के बहाली आइलो, देखे सब में लड्डू लड्डू हो, जे हमनी के भाषा लागो ओकर में लड्डू यानी 0 हो। तो भाई अगर बहाली भी क्रिएट करना हो तो हियाँ के भाषवन में करबी तबे तो अखनी रोजगार पैतो, और रोजगार पैतो तबे तू भाषा में बात कर, तू भाषा में पढ़ेतो तबे वो भाषा जिंदा रहतो। रोजगार से ना जोड़बी भाषा खत्म भऽ जेतो। तो बेवकूफ़ सबके सोचना चाहे रोजगार से कैसे जोड़बी हियाँ के भाषा के। सो अखनी हियाँ के छोड़ के बाहरी भाषा के यहाँ जगह दे रहो, जबकि गलत हो। तो हेमंत सोरेन के का कहे चाहबी कि लागू करतो कि हटाई देतो एकदम? हेमंत सोरेन के की कहल चाहबे, हालांकि वो तो हमर वीडियो सुनबे करो, सुनल बाद राखबो करो, सेन देखबे करली राजभवन से निकलली और हमर गाड़ी पकड़ लेलो, तो कहीं ना कहीं सुनलो पूरा खार खार कह दिलली खर्रा खोटी। और हटे कहबे कि की पगलेट नियर कह रहे दादा, गुरुजी के बेटा लगे हैं, गुरुजी यानी विनोद बाबू के उंगली पकड़ के इतना बड़ा आंदोलन कर ले, कॉमरेड एके राय में उधर साथ दिल, इधर हरो साहब, कार्तिक उरांव, जयपाल सिंह मुंडा, रामदयाल मुंडा, निर्मल महतो, इतना झान के बलिदान, इतना झान के संघर्ष के बाद राज बनल है, तो मजाक क्या कर रहा है। हमें बिहारी यहाँ थोड़ी डाका डाले के लिए, बिहारी भाई के तो हम हमेशा सम्मान करेंगे, तो नहीं हमारे बड़ा भाई लगे, लेकिन अगर छोटो भाई के यहाँ टांग अड़ेबे तो विरोध करबो, सीधा बात हो। बिहारी खातिर बिहार हो, बंगाली खातिर बंगाल हो, उड़िया खातिर उड़ीसा हो, झारखंडी खातिर झारखंड हो, एकर में कोई समझौता। जयराम दादा, जैसन कि तोहनी देखला कि जयराम दादा अपन बात राखलथिन भाषा के लेकर के, जे एक बार फिर से तुल पकड़ ले ही मामला। अब देखे ही भेते है कि हेमंत सोरेन का कुछ एकर में विशेष संज्ञान लेकर के बात राखो थी और फैसला लो थी। बाकी के तमाम खबर खातिर बनल रहा करंट खबर के साथ। रांची से हमें श्रेया रतन।